तो हेलो जी, राम राम जी सारया नै, स्वागत आप सभी का अपनी एक और छोटी सी वीडियो में दिल तै भाई। तो आज की वीडियो कुछ न्यू है भाई कि कल मैं गई थी डॉक्टर के, तो छठा दिन हो गया था, तो डॉक्टर ने पाँचवें दिन बुलाए थे भाई, और किसी वजह के कारण मैं कोन जान पाई डॉक्टर के, तो मैं आज गई थी। तो आज गई थी तो डॉक्टर ने बोल्या भाई सारी चीज़ें ठीक हैं, टेस्ट वगैरह सारी चीज़ें करवा आई थी। तो भाई सारी चीज़ें टेस्ट टूस्ट वगैरह करवा आई थी, तो सारा कुछ नॉर्मल आया। अल्ट्रासाउंड भी करवाया था, तो भाई अल्ट्रासाउंड में भी गांठ कोनी आई थी, जो निकाली थी नी, तो वा कोनी आई। तो डॉक्टर ने बोल्या भाई इसे बात का डर था, अगर अल्ट्रासाउंड में दोबारा गांठ आ जांदी तो उसकी दिक्कत बन जांदी, तो क्योंकि एक गांठ तो निकाल दी, दूसरी के मान बन जाए दोबारा। डॉक्टर ने बताई थी, अगर हफ्ते पाछे देखांगे भाई, दोबारा बनेगी नी तो फिर उसका कुछ और सोल्यूशन निकालना पड़ेगा। तो भाई उस चीज़ तै तो मैं निकल गई हूँ, कोनी बनी है, इब तक तो बनी नहीं है। बाकी फिर 15 दिन का टाइम आ गया, 15 दिन बाद फिर अल्ट्रासाउंड करवाना है। तो या कही है भाई जल्दी जल्दी अल्ट्रासाउंड करवाना है, मतलब न्यू पता रहना चाहिए कि दोबारा गांठ बन तो नहीं जावे। तो भाई नहाए तो लाले कई दिन होए रहे हैं भाई, क्योंकि कपड़े चेंज कर ल्यूँ हूँ और अपने निफराम नहाना है ही कोनी भाई कई दिन इबे। तो गाइस डॉक्टर ने नहाना बंद बता रख्या है, क्योंकि हाँ, वो कह रख्या भाई आला कपड़ा शरीर पर को फेर कने और कपड़े चेंज कर ले अपने भाई, क्यों गर्मी का टाइम है। और भी वैसे मैं तो सारा दिन कूलर आगे रहूँ, लाइट थोड़ी ही देर भाजे है तो उल्टी फेर आ जाए है, क्योंकि वहाँ का सीजन है भाई, गाँव में लाइट जावे है, सबने बेरा इस बात का। तो इतनी गर्मी नहीं लगती, क्योंकि काम करना पड़े नी जब तो गर्मी लागे, बिना काम करे गर्मी नहीं लगती भाई। तो गाइस आप तै एक बात बतानी थी, डॉक्टर के तै आए पाछे आप तै एक और बात बतानी थी। के बात थी वा, आप आगे उसे मैटर पे। मैटर के है के दलाल साहब का मेरे धोरै फोन आया था, मैं डॉक्टर के थी जब। तो भाई जब तो मैंने अटेंड करया कोनी, लेकिन बाद में मैंने मैसेज छोड़ दिया था, मखा के कहो थे, तो फोन तो मैंने करया नहीं। क्यों, अगर अगले ने करना होगा नी फोन तो मैसेज देख के कर लेगा। तो फिर मैंने मैसेज छोड़ दिया था, तो उसका फोन मैसेज के तुरंत बाद ही फोन आ लिया था। फोन किस बात खातर आया? बोला के करे है? मखा कुछ नहीं। बोला ठीक है। मखा ठीक हूँ। जमा नू, मतलब नू राजी खुशी पूछ पाछ करने और नू बोल्या फोन क्यां तै कोन ठाया? मखा मैं डॉक्टर के जा रही थी। नू बोल्या इब के ज्ञान है? मखा ठीक हूँ इब तो। भाई फिर मैं या बात सुन के उसकी, भाई इब के ज्ञान है, तो मैं रोण लगी थी भाई, दिल भर आया था मेरा, तो मेरा जी दुखी हो गया एकदम। तो मैंने जद एट अ टाइम फोन काट दिया। तो भी फोन क्यों काट दिया? क्योंकि मेरा अर्ग उठा, रोण लागी, मैं बोल्या गया कोनी। मखा इस तै आच्छा फोन काट दे, बेता होगा उसने खामखाई का, कोई फायदा कोनी। तो भाई मैंने फोन काट दिया था उसका, दोबारा दोबारा फेर आया, मैंने काट दिया, दो तीन बार काट्या भाई, फेर आया, फेर मैंने ठा लिया। मखा के कहो था? नू बोल्या क्यां तै काट दिया था? मखा भाई रोण लग गया था। बोल्या अच्छा। तो फिर फोन ठा के वो नू बोल्या मैं लेण आऊँगा। मैं नू बोली, मखा इबे तो मैं ठीक भी कोनी होई हूँ, मखा दाऊ आराम कोनी होया है। नू बोल्या कोई बात नहीं, अपने घरां संभालांगे, कोई बात नहीं, बोल्या हो जाएगी ठीक। तो बोल्या कोई बात नहीं, हो जाएगी घरां ठीक, तो मैं आऊँगा लेण। तो भाई कल लेण आण की कहवै है, तो मैं तो नू कहूँ हूँ, मखा इबे रहण दे, मखा मैं कोनी आंदी, के करूँगी, मखा मैं आया करना, मखा ठीक काम चल रहा है, अर मखा मेरा भी आराम हो जाएगा, मखा इबे मैं कोनी आंदी। तो फिर नू बोल्या ना मैं कल आऊँगा। मखा ठीक है, ले देख लेंगे, मखा के सिचुएशन रहेगी, सोच लेंगे, घरक्यां तै बतला लेंगे मखा। और फिर एक बात और भाई, दलाल साहब धोरै तो, मेरे धोरै तो दलाल साहब का फोन आया था और मेरे पापा धोरै फोन आया था भाई के नू नू मामा आवांगे। तो भाई देखो कौन कौन आओगा, वे आवेंगे के इब फिर झूठ बोलना है, लेकिन मैंने उनकी बात विश्वास तो घट ही है, लेकिन फिर भी थोड़ा सा उन्हें विश्वास करे लियो, कोई बात नहीं, के मान आ भी जावे। तो भाई वे कल लेण आण की कहवै हैं, नू कह हैं मामा कल आवांगे। मेरे पापा धोरै फोन आ लिया और मेरे धोरै दलाल साहब का फोन आ लिया। तो आ जाएंगे। मखा ठीक है, कोई बात नहीं। फिर मैंने मेरी माँ तै बता दिया, मखा माँ नू नू बात है। बोल्या कोई बात नहीं बेटी, आ जाएंगे। तो देखो मेरे परिवार आले कुछ कोनी कहंदे, नू कहे आओ चाहे ना आओ, हमने कोई प्रॉब्लम कोनी, म्हारी छोरी घर तै बाहर कोनी बैठी। तो फिर मैंने कह दिया, मखा ठीक सै आ जाइए। नू बोल्या ठीक है, आऊँगा मैं। मखा ठीक है। फिर नू बोल्या भाई पंचायत लेके आणी है कि एकला आना है, उसने या बात भी पूछी। देखो, इब या बात पूछी तो मेरे दिमाग में थोड़ी सी टेंशन सी बैठ गई। मखा या बात तू तो कोनी पूछो कि मैंने, मैं तो बात है, मखा हूँ सीधा तो कोनी आंदा। तो भाई नू बोल्या, बता इब के करना है। मैंने बोली, मखा पंचायत का के काम है? मखा जब तने घरे बसाना है तो खुद ही फैसला करने की सोच रहा है, मखा फिर पंचायत का के करना है? बोल्या और घर मत कोई ल्याणा हो। मखा मैं तो किसे ने कहंदी नी, तू ल्या के ना ल्या, तू किमे करेगा के ना करेगा, वो मखा मैं तो कुछ कहंदी नी। बाकी मखा तू देख लिए, जो तने ठीक लागे नी वो कर लिए। नू बोल्या ठीक है। बोल्या कहंदी हो तो ले आऊंगा, ना तो टाल के। मखा मैं तो ना तो नाटदी, ना मैं हाँ भरदी। अगर खोट होंदा नी तो मैं सौ बै किमे कहूँ, मेरे में खोट होंदा तो। मेरे में खोट ए नी, चाहे तू पंचायत ने ल्या, चाहे तू घर क्यां ने ल्या, चाहे तू किसे ने ल्या, मन्ने किमे गलती थोड़ी कर राखी है। तो नू बोल्या ठीक है, बोल्या मैं आऊँगा सवेरे। मखा ठीक है, आ जाइए, कोई बात नहीं। तो भाई वो कल आण की कहवै है, वो एकला आवे है या किसी और ने लेके आवे है, और मैं जाऊँ हूँ कि ना जाऊँ हूँ, वो तो बाद में बेरा लगा, अपना अगले व्लॉग में पता चल जाएगा भाई। तो ठीक है गाइज, आप तै यही बात बतानी थी कि भाई वो लेण आण की कहवै है, उसके गेल कौन आवे है, कौन नहीं आंदा, वो आवे है कि नहीं आवे है, यो आपने व्लॉग में पता चल जाएगा गाइज। तो ठीक है गाइज, आज का व्लॉग में बस इतना ही। यह सूचना आप तक जरूरी थी देनी, तो कमेंट करके बता दियो भाई मैं सही करन लाग रही हूँ कि गलत करन लाग रही हूँ, क्योंकि आप पे होई तो मेरा सारा, क्योंकि ये छोटी ही बात नू ला लो भाई, क्योंकि आपे वर्गे सहारा दोगे, आपे वर्गे सपोर्ट करोगे मन्ने कि भाई मैं ठीक कर रही हूँ कि गलत कर रही हूँ। ये मन्ने तो बेरा नहीं मैं ठीक कर रही हूँ कि गलत कर रही हूँ, लेकिन हाँ आपके थ्रू जरूर पता लग जाएगा। तो ठीक है गाइज, आज के व्लॉग में बस इतना ही। वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो और कमेंट करके जरूर बता दियो भाई वो लेण आवे है, मन्ने जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए। तो ठीक है भाई, बाय बाय। अरसू भी बाट देखण लग रहा है, अरसू ने भी दूध दाध प्याऊंगी भाई, पानी पुनी प्याऊंगी, कई वार होगी। तो ठीक है गाइज, आप तै सूचना दे दी है, इब आप देख लियो मन्ने के करना चाहिए। आप कमेंट करके जरूर बता दियो मन्ने के करना चाहिए, ठीक है। कदे मैं जल्दबाजी में फैसला गलत ले लूँ तो फिर मन्ने आगे फेर देनी आवे। तो ठीक है भाई, बाय बाय।